दोस्तों नमस्कार, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है। आज 2 सितंबर 2023, भिवानी सब्जी मंडी में सब्जी और फलां के भाव बतावांगे भाई। तो सबतै पहले भाई एक जानकारी दे दें आपने, 13 और 14 सितंबर 2023 कृषि मेला लागेगा एस्सार यूनिवर्सिटी में भाई। तो यो मेला है भाई बालसमंद रोड पे, गेट नंबर 3 पे। कोई भी साथी भाई पहुँचना चाहवे, कोई जानकारी लेना चाहवे तो ज़रूर पहुँचियो भाई। और कोई साथी ना पहुँचना चाहो तो आपां वीडियो बनावां भाई 13 और 14 तारीख की, तो भाई ज़रूर देखियो। तो 2 दिन बनावांगे। किसे भाई ने भी किसी चीज़ की जानकारी लेनी हो तो कमेंट में लिखियो भाई, इस चीज़ पर जानकारी, तो उस चीज़ पर ज़रूर वीडियो बनावांगे। तो साथियों भाई, सबसे पहले जो साथी अपना चैनल पर नए आए हैं, अपना चैनल ने सब्सक्राइब करें, घंटी का बटन दबाएं और वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो भाई, ताकि सारे किसान साथियां ती भाव पहुँच जाए। तो सबसे पहले भाई, जो आपां ने भाव पता प्राप्त करे हैं सब्जी के, तो सब्जी में भाई सबसे पहले टमाटर तै शुरुआत करांगे। तो टमाटर डाउन आंदा जान लाग रहा भाई, 650 रुपये कैरेट होगी है। एक कैरेट में 24 एक किलो टमाटर आ जाए भाई, 24 भी आ जाए, 25 भी आ जाए भाई। तो देख्या जा वजन पे ही बात हो। तो घिया तै शुरुआत, घिया की बात करां तो घिया 10 रुपया तै लेके 15 रुपये किलो। घिया बतेरे दिन मंदी चाली भाई, 3 रुपये, 4 रुपये। जिस टाइम सीजन था उस टाइम घिया का सीजन हो, उस टाइम 3 रुपये, 4 रुपये चाली है भाई। इब लोगां ने घणखरयां ने भाई बाह दी, के करां भाई, बाहणिए पड़े है, के हो गया है, भाव 2 रुपये, 3 रुपये भाई, बिकी भी कोनी, तो तोड़न ने भी जी कोनी करे। तो इस कारण भाई लोग बाह दे हैं। इस टाइम में आके हमेशा ही थोड़े बहुत दिन पाछै बाद तेजी बनाए है, घणखरे किसान बाह दे हैं। तो जो ये हैं थोक के भाव भाई, 10 रुपया तै लेके 15 रुपया बाजार चल रहा है घिया का। बैंगन की बात करां तो बैंगन चल रहा है भाई 14 रुपया तै लेके और 15 रुपये किलो। तो साथियों, माप तै न्यू कह दूँ भाई, 14 तै लेके 15 चल रहा है, 14-15 भी चल रहा है। और भाई कई बै इसी भी बन गया है, कुछ थैली आपां मान लो 10 थैली ल्यावां हां, उनमें तो छः बिकगी और चार धरी भी रह जा भाई। यो कोई ज़रूरी कोनी होंदा कि भाई सारा माल बिक जा, रह भी जा है कई बै भाई। भिंडी की बात करां तो भिंडी 12 रुपया तै लेके और 16 रुपया का बाजार चल रहा है भिंडी का भाई। और तोरी की बात करां तो तोरी 10 रुपया तै लेके और 16 रुपये, तो 16 रुपये वह तोरी है भाई जो जाल वाली तोरी है, और 10 रुपये बिना जाल वाली तोरी। कोहड़ा की बात करां तो कोहड़ा 5 रुपया तै लेके और 10 रुपये किलो, 5 रुपये पीला वाला कोहड़ा है भाई यो, और 10 रुपये जो हरया कोहड़ा आवे है वो बिके है भाई। और हरी मिर्च की बात करां तो हरी मिर्च 17 रुपया तै लेके 21 रुपये किलो का बाजार चल रहा है भाई हरी मिर्च का। फूट काकड़ी की बात करां, फूट काकड़ी 9 रुपया तै लेके 10 रुपये किलो का बाजार चल रहा है फूट काकड़ी का। और बंद गोभी की बात करां, बंद गोभी 25 रुपये किलो बिकण लाग रही है। और फूल गोभी भाई जो अपनी लोकल है वा 30 तै लेके 35 रुपये किलो, और जो हिमाचल वाली आवै वा 40 रुपया तै लेके 45 रुपये किलो का बाजार चल रहा है भाई। हरी मिर्च के भाव बता दिए हैं। बालासुर जो हरी मिर्च है, जो बिहार वाली साइड तै आवे है, वा 40 रुपया तै लेके 42 रुपये किलो का बाजार चल रहा है। और शिमला मिर्च 35 रुपया तै लेके 40 रुपये किलो बिकण लाग रही है भाई। टिंडे की बात करां तो टिंडा 28 रुपया तै लेके 30 रुपये किलो का बाजार चल रहा है टिंडे का। करेला 18 रुपया तै लेके 20 रुपये किलो बिकण लाग रहा है। और अरबी 24-25 रुपये किलो बिकण लाग रही है। और आलू का बाजार फिलहाल वो चल रहा है 12, 12.5 रुपये किलो। देखो भाई, जिसा माल उसे पीसे, 22 रुपये किलो पहाड़ी आलू। और लहसुन की बात करां, लहसुन 80 रुपया तै लेके 150 रुपये किलो का बाजार है भाई। और काचरी की बात करां, काचरी 10 तै लेके 11 रुपये किलो बिकण लाग रही है काचरी। और प्याज की बात करां तो जो नासिक वाला प्याज है वो 28 तै लेके 30 रुपये, और एक इंदौर वाला प्याज है वो 24 तै लेके 25 रुपये किलो बिकण लाग रहा है। मूली की बात करां तो मूली 15 रुपया तै लेके 20 रुपये किलो का बाजार चल रहा है मूली का। और नींबू की बात करां तो जो लोकल नींबू है यो रख्या भाई, यो 25 तै लेके 26 रुपये किलो का बाजार है भाई लोकल नींबू। पालक की बात करां, पालक 14 रुपया तै लेके 15 रुपये किलो बिकण लाग रही है। और धनिया का बाजार है 55 रुपया तै लेके 60 रुपये किलो। और पुदीना 50-55 रुपये किलो बिकण लाग रहा है भाई। मक्का की बात करां तो स्वीट कॉर्न मक्का वा 15-16 रुपये किलो, और जो अपनी देसी मक्का वा 10 रुपये किलो बिकण लाग रही है। अदरक भाई 85 रुपया तै लेके 90 रुपये किलो का बाजार चल रहा है। और खीरे के भाव बता दें आपने, खीरा जो अपना देसी खीरा वो 24-25 रुपये किलो बिकण लाग रहा है, और पॉली हाउस का खीरा है वो 30 रुपये किलो बिकण लाग रहा है। और ग्वार फली की बात करां, कोई थोड़ी बहुत आव है भाई, ग्वार फली 40 रुपया तै लेके 45 रुपये किलो के भाव चल रहे हैं ग्वार फली के। तो साथियों भाई, ये थे कुछ सब्जियां के भाव, ये कुछ फलां के भाव पता प्राप्त करांगे भाई, के कुछ चल रहा है फलां में। ये भाई केला के भाव बता द्यां, 400 रुपये कैरेट है भाई केला की, और 11 दर्जन के आसपास आवा है भाई, 14 दर्जन, इनमें 14 दर्जन केला है भाई। बड्डा केला हो तो कम आवा है, बड्डा केला हो 10-11 दर्जन केला आवा है, इसमें 14 दर्जन केला है भाई, यो 400 रुपये कैरेट है। तो भाई 25 नंबर शॉप तै भाव लेवांगे मौसमी के। तो नमस्कार जी। नमस्कार। मौसमी का के बाजार चले जी? मौसमी ये 500 रुपये कट्टा है, 20 किलो। और बढ़िया वाली हो? थोड़ी सी बढ़िया वो 600 रुपये कट्टा है। 500 तै लेगी? 600 रुपये तक। हाँ जी, हाँ जी। अच्छा, पपीता के बाजार चले? पपीता 32-35। अच्छा, बढ़िया मतलब? बढ़िया 40। 40-42 रुपये। हाँ, 40-42। अनार की बात करां तो? अनार है नहीं अपने पास। अच्छा, बाकी अनार महंगा है। अच्छा। हाँ, 1100-1200 रुपये कड़बा है। अच्छा, और यो अपना तरबूज है, तरबूज शरदा। अच्छा, इसका के बाजार चल रहा है तरबूज का? ये डब्बा है 300 एक रुपये का। 300 का? हाँ। अच्छा। और आलू बुखारा? आलू बुखारा तो अब ख़त्म ही हो गया, ये दो तीन क्रेट पड़ी है बस, 25-30 रुपये किलो। 25-30 रुपये किलो। ठीक। अमरूद का के बाजार चल रहा है? अमरूद का तो उनको पता है, बाकी 30 रुपये किलो, 20 रुपये किलो, जैसा माल है वैसे रेट। 20 से लेके 30 रुपये किलो के आसपास चल रहा है। हाँ जी, हाँ जी। ठीक है। ये भाई अमरूद के बता दें, 20 रुपया तै लेके 30 रुपये किलो के आसपास का बाजार चल रहा है भाई। और सेब का बता दें, सेब भाई 40 रुपये किलो तै लेके भाई 150 रुपये किलो का बाजार चल रहा है सेब का। और पपीता भाई बढ़िया टॉप क्वालिटी में तो भाई इधर नीचे तो भाई जिसा माल उसे पीसे। टॉप क्वालिटी 40-42 रुपये किलो का बाजार है। और अनार का बता दें भाई, अनार है 50 रुपया तै लेके और 100-110 रुपये किलो का आसपास का बाजार है भाई। नाख का भाई 50-60 रुपये किलो बढ़िया नाख के बाजार है भाई। हल्का तो अपना 30-40 रुपये मिल जाएगा। तो साथियों भाई, ये थे भिवानी सब्जी मंडी में सब्जी और कुछ फलां के भाव। तो आपने वीडियो कैसी लगी ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करना, चैनल ने सब्सक्राइब करना भाई, घंटी का बटन दबाना। नमस्कार।